कोरबा लोकसभा क्षेत्र के अंतर्गत खड़गवां इलाका में आज भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी सरोज पांडेय ह मतदाता मन के बीच में जाके अपन जनसंपर्क अभियान के शुरुआत करिन। ए बेरा म सरोज पांडेय ह कहिन कि केंद्र सरकार पिछला 10 साल में आम नागरिक, महिला, आदिवासी, बेरोजगार और मजदूर मन के कल्याण बर जतकन योजना शुरू करे हे, ओखरे असर हे कि आज 10 साल बाद भी केंद्र सरकार के लोकप्रियता कोनो अर्थ में कम नहीं होए हे। उहें सरोज पांडेय ह कांग्रेस के सांसद ज्योत्सना महंत के आलोचना करिन कि अपन 5 साल के कार्यकाल में ज्योत्सना महंत ह कोरबा संसदीय क्षेत्र में एक भी बड़े कल्याणकारी योजना के शुरुआत नहीं करे हे। एखर सेती ए दारी भारतीय जनता पार्टी के जीत बर मतदाता मन पहिली ले ही संकल्प ले चुके हे। उनकर कहना रहिस हे कि राज्य में भी भारतीय जनता पार्टी की सरकार पिछला 3 महीना में बहुत सारे कल्याणकारी काम करे हे, ओखर असर भी ये चुनाव में निश्चित रूप से देखे बर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।